देखत हस अम्मा, हैं? कै घंटा होगे मोला आए? 4 घंटा होगे। फेर ये चार ठन भौजी हवय, एक झन नइ आइस मोला चाय पानी पिए बर, हैं? काय कबे अब, हैं? ए दादा, ओ कति जात हे ओ, हैं? कान में फोन लगा के कति जात हे, काकर करा बात करत हे रे गोमती? जीजा करा, जीजा करा। जीजा करा? ए हे, एक ठन जीजा करा बात करत हे, एक ठन बहिनी माँ करा बात करत हे। दादा रे दादा। ए अम्मा, बहिनी, जीजा, बात। सत्यानाश होगे घर के, सत्यानाश होगे। हाँ, अम्मा, मोरो करा रहिसे जीजा, फेर मैं तो अइसना बात नइ करेंव। हैं? तैं करे हस कभू बात अइसने जीजा करा? दुरिहा जा जाके बात करे, का मतलब है? हैं? क्या मतलब है? क्या मतलब है? हैं? ए अम्मा, समझ जा, समझ जा तैं। नहीं, नहीं, अइसे, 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 नाक कट जाही, नाक कट जाही। एकदम तो बुढ़ापा ना व्यर्थ चले जाही, व्यर्थ। हाँ, जतका कमाए सब इज्जत चल दिही। हाँ, कंट्रोल कर, कंट्रोल। फेर अम्मा, गलत बात हे अम्मा, गलत बात हे। चेत जा, चेत जा। हाँ, कइसे अम्मा? मैं आथंव, हर 2-4 महीना में मैं आथंव तोर करा मिले। कभू बात करेंव मैं अइसने कोंटा में जा जाके? का मतलब हे? हाँ, रोड में बात करही ये मन? हाँ, ए लाज शरम ये मन के? हाँ, ए कौशल्या, मोरो जीजा रहिसे, फेर मैं अइसे कभी नहीं गोठियाई, कभी नहीं गोठियाई। ए अम्मा, बोल ना तैं कौशल्या, बता, हाँ? कभू गोठियाई मैं इस तरह से, कोंटा में, कोंटा में जाके? ददा रे ददा, ए तिरिया चरित देख देख के तो ददा, ए अम्मा, तैं कइसे जीथस भाई? संभल जा अम्मा, संभल जा। नाचत हे उघार उघार के, ए बड़का बड़का ब्लाउज के गला बनवा बनवा के नाचत हे। का मतलब होथे अम्मा? का मतलब हे? हैं? कोई रोक टोक नहीं है, कोई रोक टोक नहीं है। नहीं, मैं काबर बोलिहंव? मैं कोनो लड़ाई करवाए थोड़ी आए हंव कि मैं अम्मा के कान भरे आए हंव। भरतेस तो हस बुआ। मैं नहीं भरत हंव, नहीं भरत हंव कौशल्या, मैं नहीं भरत हंव। मैं अतका ले पाँव परत हंव तुमन के ददा, मैं कुछ भाई के बात निकलिस त मैं बोले हंव। फेर मोला कोई मतलब नहीं है, फेर मोला कोई मतलब नहीं है। हाँ, पानी पिया दहा, त एदे पी लेथंव, नहीं त रेंग देहंव मैं। मोला काय मतलब है, हाँ? फेर ना अम्मा, कंट्रोल करे परही तोला। नहीं तो ना, निकल जाही, तीर निकलत हे, निकलत हे तीर। हाँ, समझ? मैं नहीं बोलूंगी, मैं नहीं बोलूंगी, किसी को कुछ नहीं बोलूंगी। फिर यही होगा, ए, बुआ आइस कान भर के चल दिस, बुआ आइस कान भर के चल दिस। भैया, बुआ ला कोई मतलब नहीं है, कोई मतलब नहीं है। हमर इज्जत हमर हाथ, हमर ददा जे संस्कार दिस हे, हम अपन संस्कार में जियत खात हन। फेर तुमन जाना। ए कौशल्या, तैं ए घर के ना, सबके बेटी अस, हाँ? अपन अइसे महतारी के, चाची के, दादी के, कानी नानी के ना पक्ष लेहे के जरूरत नहीं है। हाँ, महूँ ए घर के कभू बेटी रहेंव, फेर मैं कोनो के बीच में नहीं पड़त रहेंव। हाँ, मैं तो जात हंव। नहीं, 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 तोर दमाद ये सब देखही ना, मोला कतल कर दिही, कतल। हाँ भाई, मैं जात हंव भैया, तुमन जाना, अम्मा, तोर बहू मन जाना, ओमन रोड में गोठियावय त हमला मतलब नहीं है, घर में गोठियावय त हमला मतलब। फेर जे बात बोले के रिहिसे, मैं बोल दे हंव भाई के, मोला पानी के जरूरत नहीं है, मैं जात। नहीं, नहीं कौशल्या, पानी वानी झन ला, मैं तुमन के सब तिरिया चरित्र देख के मोर पेट भर गिस, मैं जात हंव। तोर दाई जाना, तोर चाची जाना, तोर बड़े अम्मा जाना, कुछ सब जाना, अपन तुमन जे मन आय ते करा, मैं जात हंव भैया। हाँ, मोर ददा मर गे, मोर दाई के ना मुंह म लकवा मार गे हे। हाँ, कुछ बोले नहीं कर।